अॼु पिण चिकिम चाक वहिन वेड़ी चंचा सूर नची सुमरा अंदर की ओताक मारू जे फिराक हड मुंहिंजा कपिया। अॼु पिण सखियन मारन जी जुदाई जा फट कड़ियम ए सुमरा मुंहिंजे अंदर में दर्दन अची उतारो कयो आहे। मारू जे विछोड़े मुंहिंजा हड लिंग उज़वा वढे विधा आहिनि। जीअं गंढियूं मज गंढी यतीमूं मन मारवड़नि जूं ॾिनियूं लस लतीफ़ चए हींअरे खे अमीर वञी मज मलीर सभु छोड़ींदसि सुमरा। जीअं गंढीर गाह में गंढियूं हूंदियूं आहिनि तीअं मुंहिंजे मन में मारण लाइ नींहं जूं गंढियूं आहिनि। हमीर सुमरे उमिरि मूंखे लसियुनि गंढियुनि सां ॿधो आहे। उमिरि जूं ज़ंजीरूं छिॼी पवंदियूं पर मुंहिंजो मारण लाइ नींहं न छिॼंदो। उन्हनि समूरियुनि गंढियुनि उमिरि जे आसान गंढियुनि खे मलीर में वञी छोड़ींदुसि। कांध न कंदीसि को ॿियो खथेरो ई खूब मेरो ई महबूब असां मारू मन में। मां ॿियो को भतार न कंदसि मुंहिंजे लाइ खथो पहिरींदड़ मारू ई मोचारो आहे ऐं मारू ई मोचारो आहे। मुंहिंजो जानब मारू भले मेरो ई हुजे पर उहो असांजे मन में हमेशह पियो वसे। उमिरि अॼु गॼाम ॾोथी उन ॾे अचा पारा भा पिरियुनि जा उभी उन चयाम लही लो पियाम लुत्फ़ सां लतीफ़ चए। ए उमिरि अॼु मूंखे उन देस थर जा सांगी गॾिया उन्हनि बीठे मूंखे पंहिंजे सिपरीअ जा सनिया सुणाया। धणी जे महर सां मुंहिंजूं ज़ंजीरूं ऐं ॿेड़ियूं लही वियूं। सखर से ॾींहं जे मूं घारिया बंद में वसायम वॾ फुड़ा मथे माड़ियुनि मींहं वाझाणिस विसाल खे थियसि तव्हारूं तीअं नीर मोचे नींहं उजारे छो कयो। उहे ॾींहं मोचारा हुआ जे मूं क़ैद में काटिया माल जे माड़ियुनि में अखियुनि मां वॾ फुड़े मींहं वांगुरु लुड़कनि जी बरसाति वसायमि। जीअं जीअं मेलाप लाइ सिकियसि थिए तीअं तीअं छियूं छियूं थी थियसि। मुंहिंजी मोहबत ज़ंजीरनि खे धोई साफ़ करे छॾियो ऐं ज़ंजीरनि खे सफ़ा टोड़े छॾियो। हीअ दुनिया बि क़ैद आहे जंहिंखे धणीअ सां नींहं आहे ऐं तुंहिंजो नफ़सानी ज़ंजीरूं भञी भोरा थियो पवनि।